सियावर रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, हनुमंत लाल जी महाराज की जय, पूज्यपाद गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय, ग्रामीण देवी देवताओं की जय, सत्य सनातन धर्म की जय। जय रघुनंदन हो रामा, जय सिया राम राम। जय रघुनंदन हो रामा, जय सिया राम राम। जय रघुनंदन रामा, जय सिया राम राम। जय रघुनंदन रामा, जय सिया राम राम। हे अविनाशी हो। सरोज अनपायनि रामा। भगति सदा सतसंग हो राम। नहीं विद्या नहीं बाहुबल रामा, नहीं खरचन को दाम हो राम। मो सम पतित पतंग को रामा, तुम पति राखहु राम हो राम। जय रघुनंदन हो रामा, जय सिया राम राम। जय रघुनंदन हो रामा, जय सिया राम राम। जय रघुनंदन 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 रामा, जय सिया राम राम। चंदा सूरज की रामा, दिया जलाबो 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 राम। चंदा सूरज के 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 रामा, दिया जलाबो राम। आरती उतारव राम, आरती उतारव राम, सिया रघुवर के हो रामा। पहिली मैं तोला मनावव राम, रिद्धि सिद्धि के दाता हो राम, गिरिजा के लाल राम। दूसरा मैं तोला मनावव राम, वीणा वाली मैया हो राम, ब्रह्मा के बेटी राम। चरणों में शीश झुकावंव राम, दशरथ के लाल राम। चंदा सूरज के रामा दिया जलाबो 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 राम। परम सौभाग्य के बात हरे सियाराम, बड़े धन्यता के बात हरे सियाराम। संस्कार धानी माँ छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा में बसे पावन धराधाम, पावन ग्राम करेली हे सियाराम। जिहाँ के हृदय स्थल में भगवान राघवेंद्र सरकार के पावन चरण से निकले सुरसरी धारा, ज्ञान भक्ति कर्म के त्रिवेणी संगम हे सियाराम। अविरल रूप से प्रवाहित होवत हे सियाराम, जेमे हमर असन अकिंचन निराबोध अज्ञानी लइका मन ला सियाराम। कि आप मन डुबकी लगाए बर, स्नान करे बर, गोता लगाए बर, वाणी ला पवित्र करे बर सियाराम। सुंदर मौका देहो, इकर लिए समस्त ग्रामवासी मन के चरण कमल में सियाराम। जय माँ दुर्गे रामधुनी मंडली चिरपोटी के अकिंचन निराबोध अज्ञानी लइका मन के तरफ ले सादर नमन हे, वंदन हे, प्रणाम हे सियाराम। नीर क्षीर विवेकी परम विद्वान मानस मर्मज्ञ हमर निर्णायक गुरु जी मन के चरण कमल में सादर नमन हे, वंदन हे, प्रणाम हे सियाराम। मृदुभाषी संचालक गुरुदेव जी के चरण कमल में सादर नमन हे, वंदन हे, प्रणाम हे सियाराम। महाभागीरथी स्वरूप जिकर अथक प्रयास से ये ज्ञान भक्ति कर्म के त्रिवेणी संगम अविरल रूप से प्रवाहित होवत हे सियाराम। ओ आयोजक बंधु मन के चरण कमल में सादर नमन वंदन प्रणाम हे सियाराम। आओ सियाराम, जेन स्थान में हम सब बइठे हन सियाराम, अभी ये करेली नो हे सियाराम। रामचरित मानस के भाषा में सियाराम, ये अयोध्या धाम हरे सियाराम। संत सभा अनुपम अवध सदा सुमंगल फूल कथे सियाराम। ये अयोध्या धाम के हृदय स्थल में सियाराम, सरयू के कलकल बोहावत धार हे सियाराम। जिहाँ एक डोंगा के निर्माण हो हे सियाराम। अउ ये डोंगा में जेन हा चढ़थे सियाराम, वो ये भवसागर ले तर जथे सियाराम। भवसागर चाह पार जो पावा राम, राम कथा तेहि कर दृढ़ नावा कथे सियाराम। ये राम के कथा ही वो डोंगा हरे सियाराम, जेमे चढ़ के चार झन वक्ता मन हा चार झन श्रोता के साथ में सियाराम डुबकी लगावत कथा के आनंद लेवत हे सियाराम। आओ सियाराम, हमू सब ये कथा रूपी डोंगा में बइठ के सियाराम एक छोटे से कथा के आनंद लेबो सियाराम। कथा प्रसंग हे सियाराम, भगवान सालिग्राम के अवतार कइसे होथे, आपे मन के मुंह से जेला सुने हों, आपे मन ला बताए बर जावत हों सिया राम। भाषा में गलती, कथा में त्रुटि होही सिया राम, अपने लइका जान के क्षमा करहू सिया राम। आओ सिया राम, तन मन वचन समर्पित करके सिया राम, कथा रूपी ज्ञान गंगा रूपी आज गंगा में नहा के डुबकी लगावत कथा के आनंद लेबो सिया राम। ज्ञान के गंगा बोहावत हे राम, इहाँ आके डुबकी लगा लेव राम, आके डुबकी लगा लेव राम। बड़ दुर्लभ ये मानव तन, मुक्ति अपन बना लेव राम। बड़ दुर्लभ ये मानव तन, मुक्ति अपन बना लेव राम। एक घाट में शिव शंकर पार्वती संग आहे राम, आके डुबकी लगाए राम। एक घाट में काग भुसुंडी गरुड़ संग में आहे राम, आके डुबकी लगाए राम। एक घाट में याज्ञवल्क्य भरद्वाज सब आहे राम, आके डुबकी लगाए राम। एक घाट में तुलसीदास संत समाज में आहे राम, आके कथा सुनाए राम। ज्ञान के गंगा बहावत राम, आके डुबकी लगा ले राम, आके डुबकी लगा ले राम। बड़ दुर्लभ ये मानव तन, मुक्ति अपन बना ले राम। बड़ दुर्लभ ये मानव तन, मुक्ति अपन बना ले राम। चलो सियाराम, भगवान विष्णु के आज शालिग्राम अवतार के कथा आप सबके बीच में सियाराम। सीताराम, सियाराम। दाई हो, शालिग्राम बनइस कोन हे सियाराम? शालिग्राम बनाए में एक नारी हे तेन हा अपन पूर्ण शक्ति लगा हे सियाराम। दाई हो, भगवान हे तेन धर्म के रक्षा के लिए संसार में जन्म लेथे सियाराम। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। कथे सियाराम। परित्राणाय साधूनाय विनाशाय च दुष्कृताम्, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे कथे सिया राम। भगवान हे ते धर्म के स्थापना करे बर जन्म लेथे सिया राम, लेकिन भगवान हे ते धर्म के खंडन करे हे सिया राम। एकरे सेती ओ नारी हे तेन ह श्राप दे हे सिया राम। अब वो कोई साधारण नारी नो हे सिया राम। रामचरित मानस में ओला परम सती केहे हे सिया राम। परम सती असुरादीप नारी राम, तेहि बल ताहि न जीती पुरारी कथे सिया राम। दाई हो, परम सती कोन ल केहे हे सिया राम? जलंधर के धर्म पत्नी सती वृंदा ला सिया राम। परम कोन ल कथे? ओकर ले आगे अउ कोई नी रहय सिया राम। उही ला परम कथे सिया राम। अर्थात जतका भी पतिव्रता नारी हे सिया राम, जतका भी सती नारी हे सिया राम, वृंदा ले बढ़ के कोई नहीं हे सिया राम। मैं नी कहत हों दाई हो, रामचरित मानस कथे परम सती, अर्थात उकर ले सती अउ कोई दूसरे नारी नहीं हे कथे सिया राम। वइसने ए संसार में परम सुंदरी कोन ल केहे हे सिया राम? रावण के धर्म पत्नी मंदोदरी हे सिया राम। संसार में अउ कतको सुंदरी नारी हे सिया राम, लेकिन मंदोदरी के साथ में गोस्वामी तुलसीदास जी महाराज परम किहिस सिया राम। मय तनया मंदोदरी नामा राम, परम सुंदरी नारी ललामा कथे सिया राम। ये संसार में सिया राम मंदोदरी से अउ कोई सुंदर नारी नहीं हे, परम सुंदरी। रामचरित मानस में दू झन बर परम केहे हे सिया राम। आ सिया राम, ये सती वृंदा हरे कोन सिया राम? दाई हो, राजा कालनेमी असुर रहय सिया राम। असुर राजा कालनेमी के बेटी सती वृंदा हरे सिया राम। एक दिन के बाते हे राम, वृंदा कुमारी माँ के साथ हे राम, अउ सुंदर ये दे बइठे हे राम, अउ माँ के साथे बइठे हे राम। महतारी के साथ में बइठे हे, वृंदा के महतारी हे सिया राम। दाई हो, महतारी मन के सुहाग के निशानी का हरे सिया राम? ये सेंदूर हरे सिया राम। तब वृंदा के महतारी हे तेहा अपन मांग में सिंदूर लगात रहय सिया राम। जेला कन्या वृंदा हे तेनहा देखत हे सिया राम। देख के अपन माँ ला पूछथे सिया राम, ये तोर मांग में सिंदूर काबर लगावत हस सिया राम? मोरो मांग में सिंदूर लगा दे सिया राम। दाई हो, आज ओ कन्या हे अपन महतारी ला जिद करत हे सिया राम। तेहा जइसे मांग भरत हस सिया राम, वइसने मोरो मांग में सिंदूर भर देबे सिया राम। महतारी कथे, बेटी, मोर शादी हो गे हे, मैं सुहागी नारी हरों सिया राम। अपन सुहाग के लिए के मांग ला भरे जाथे सिया राम। सही बात हे दाई हो, हमर जतका भी सुहागिन महतारी हे, बहिनी हे, दीदी मन हे सिया राम, रोज दिन दाई मन हे तेन मांग में सिंदूर भरथे सिया राम। काबर भरथे सिया राम? संत मन बताथे सिया राम, मांग भरे से पति के उमर हे तेन ह बाढ़थे कथे सिया राम। जतकी लंबा सिंदूर भराथे सिया राम, मांग भराथे, वतकी उमर पति के बाढ़थे कथे सिया राम। लेकिन आज हम वर्तमान में कई झन दीदी मन अउ बहिनी मन के मांग ल देखथन नहीं, ते सोझ मांग नी रहय सिया राम। एदे कल एक कनिक तिरछा निकालही तहन अइसे भंवा के एती ला देथे सिया राम। त दाई हो, ओमे लंबा सिंदूर डालत नी बने सिया राम। त बहिनी मन हे बस एदे अतकी जन, अतकी जन अइसे लगा देथे सिया राम। विचार करना हे वर्तमान आज हमर युग में सिया राम। वर्तमान समय में आज सबके उमर हे कम हो गे हे सिया राम। इकर कारण एक ठन एला संत मन घलो बताथे सिया राम। काबर हमर दीदी मन हे अपन मांग ला अखरा डरे हे, बिल्कुल कम कर डरे हे, बिंदी के समान कर दे हे सिया राम। दाई मन से निवेदन हे, बहिनी मन से निवेदन हे सिया राम, आप मन अपन मांग जतका धुर ले हे सिया राम, अपन पति के सुहाग के निशानी ये पूरा आज ओला भरना चाहिए सिया राम। ये अइसने बेटी हे तेहा महतारी कर जिद करत हे, हमरो मांग ला भर दे सिया राम। बेटी तोर बिहाव नी हो हे, मैं तोर मांग ला नी भर सकों सिया राम। लेकिन दाई हो, तीन ठन हठ होथे, बाल हठ, त्रिया हठ, राज हठ कथे सिया राम। त सबसे ज्यादा खतरनाक ना बाल हठ होथे सिया राम। लइका मन जे चीज के मांग कर दिस, ओ चीज ला देबे त ठीक, नहीं तो लइका मन हे तेहा भारी घोर रिसा जथे सिया राम। रामा भजो रामा सिया रामा भजो रामा, रामा भजो रामा सिया रामा भजो रामा। रामा भजो रामा सिया रामा भजो रामा, रामा भजो रामा सिया रामा भजो रामा। ये रामा भजो रामा सिया रामा भजो रामा, रामा भजो रामा सिया रामा भजो रामा। ये रामा भजो रामा सिया रामा भजो रामा, रामा भजो रामा सिया रामा भजो रामा। आज वो बेटी हे तेहा भारी आज हठ करे हे सिया राम। महतारी कथे, बेटी तोर बिहाव करे लागही सिया राम। जब तक ले बिहाव नी होही बेटी तोर मांग ला नहीं भरों सिया राम। दाई हो, विही कर भगवान विष्णु के मूर्ति रहय सिया राम। महतारी हे तेन कथे, बेटी वृंदा, इकरे साथ में तोर बिहाव कर देथों सिया राम। दाई हे वो कन्या ला एक माला धरा हे सिया राम, अउ भगवान विष्णु ला पहिनाय ल केहे हे सिया राम। ई आज वृंदा हे ते भगवान विष्णु के गले में हाथ डाले हे सिया राम, अउ भगवान विष्णु ला पति माने हे सिया राम। दाई हो, ए संसार में दो प्रकार के नारी हे सिया राम। एक वो नारी हरे सिया राम, नारी मन हे पति ला परमेश्वर मानथे सिया राम, अउ एक नारी हे सिया राम, परमेश्वर ला पति मानथे सिया राम। दाई हो, आप सब जानत हो, भक्तिन मीरा हे सिया राम। मीराबाई हे तेन ह अपन संसारिक पति ला छोड़ दिस सिया राम, अउ भगवान ला ही अपन पति मानिस सिया राम। अइसने कई नारी हे सिया राम, जेमन सिर्फ परमेश्वर ला पति मानथे सिया राम। लेकिन आज हमर महतारी मन हे ते अपन पति ला परमेश्वर मानथे सिया राम। कोई आज वृंदा विही दिन ले परमेश्वर ला पति मानिस हे। बेटी बाढ़त हे, बाढ़त हे सियाराम। धीरे धीरे संसारिक माया के मोह में फंसत हे कथे सियाराम। दाई हो, संत मन बताथे सियाराम, एक दिन परमेश्वर पति ला छोड़ के सियाराम, जलंधर के साथ में सियाराम गंधर्व शादी करिस हे कथे सियाराम। दाई हो, ओ दिन ले अब पति ह परमेश्वर होगे सियाराम। अब भगवान ला पति नइ मानत हे कथे सियाराम। अउ आज गा वृंदा ये दे बेटी राय हे सियाराम। अउ जलंधर के सेवा भैया करन लाग सियाराम। दाई हो, समय के अनुसार परिवर्तन अर्थात समय के चक्र हे सियाराम। वृंदा के ददा के नाम का बताहूं सियाराम? कालनेमी। काल मने समय होथे, नेमी मने चक्र सियाराम। ये संसार में जीव हे तेन ह समय के अनुसार बदलत रथे सियाराम। एक अवस्था में जीव ह नइ रहय सियाराम। जइसे आज ओकर बेटी हे, पहिली परमेश्वर ला पति मानत रिहिस सियाराम, अब आज पति ला परमेश्वर मानत हे सियाराम। अर्थात ओकर जीवन में, ओकर समय में परिवर्तन आगे, चक्र चलत हे सियाराम। चलो सियाराम, देखथन ये जलंधर कोन हरे सियाराम, यहू ला थोड़ा चिंतन कर लेथन सियाराम। एक बार के बात हरे सियाराम, जतका भी देवता हे ते मन मन में विचार करथे सियाराम। ये देवलोक में कोई प्रकार के तीज तिहार नइ होय सियाराम। या संसार भर के मन ह पूरा आज फागुन महीना में सबके सब मन फाग गावत हे सियाराम। हमू मन चलथन मृत लोक में कथे सियाराम। अइसे गा आज मृत लोक में गा सियाराम। अउ सबो गा देवता भैया आवन लागे सियाराम। आज सब देवता मन हे तेन कथे, सबके सब तिहार मनाथे भैया। फाग के उत्सव मनावत हे सियाराम। सब देवता मन हे अपन अपन साज बाज धरे हे सियाराम। अउ आज जगह जगह फाग गीत गावत चलत हे कथे सियाराम। जइसे सबके सब फाग मनाथे गांव वाला मन हे हर गली मोहल्ला में सियाराम, ठीक वइसने राक्षस मन यथा स्थान जा जाके आज भगवान के गुण गावत हे, नगाड़ा बजावत हे सियाराम। आज पूरा बहुत दुरिहा ले घूमे के बाद में सियाराम दाई हो कैलाश तीर में पहुंचे हे सियाराम। विष्णु लोक, ब्रह्म लोक ला छोड़िस, उहां मन के फाग होगे सियाराम। अब फाग आगे कैलाश पर्वत के कथे सियाराम। कैलाश पर्वत में आहे सियाराम। थोड़ा से दूरी बना के सियाराम, सब देवता मन बइठ के अब फाग गीत चालू करत हे सियाराम। भगवान गणेश के स्मरण करथे सियाराम। जब भी कोई कार्य होथे सियाराम, भगवान गणेश के चरण के वंदना करथे सियाराम। तो आज फाग गीत में सियाराम गणेश महाराज जी के वंदना करत हे सियाराम। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को राम। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को राम। ये प्रथम चरण गणपति को राम, प्रथम चरण गणपति को राम। ये प्रथम चरण गणपति को राम, प्रथम चरण गणपति को राम। हे गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को राम। हे गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को राम। खूब गुलाल उड़ावत हे सियाराम, भारी गीत गावत हे, जय जयकार होवत हे सियाराम। ये धुनी से सियाराम भगवान भोलेनाथ समाधि में लगे रहय, समाधि हे तेन भंग होगे सियाराम। भगवान भोलेनाथ जी आज निद्रा खुले, समाधि खुले हे सियाराम। भगवान भोलेनाथ देखे आज देवता मन हे ते आके भारी स्वर भंग करत हे कथे सियाराम। आज भगवान शंकर भारी क्रोध होगे सियाराम। क्रोध होके तांडव नृत्य करत हे। सब देवता मन देखत हे भगवान शंकर के क्रोध ह बाढ़ गे हे सियाराम। इकर क्रोध हे ते संसार ला जलाने वाला होथे कथे सियाराम। देवता मन हे पूरा गाना बजाना बंद कर दिस सियाराम। भगवान विष्णु ब्रह्मा के शरण में चल दे हे कथे सियाराम। अगर वो ह तीसरा नेत्र खोल दिही सियाराम, ते संसार हे जर बर के राख हो जही सियाराम। भगवान शंकर ला मनाना बहुत जरूरी हे सियाराम। अइसे विचार के ब्रह्मा अउ विष्णु ला आज देवता मन बलाए हे सियाराम, अउ सब के सब भगवान के शरण में जाके विनती करत हे सियाराम। शिव शंकर भोले बाबा, तोरे महिमा भारी हे राम। हे शिव शंकर भोले बाबा, तोरे महिमा भारी हे राम। ये अभागा मन के लाज बचा दे, आए हन द्वारी राम। ये अभागा के प्राण बचा दे, आए हन द्वारी राम। अइसे भगवान के चरण में सब विनती करत हे सियाराम। काबर एक बार भगवान शंकर हे समाधि से जब जागिस, कामदेव हे ते ओकर समाधि ला जगइस सियाराम, तो भगवान शंकर के तीसरा नेत्र खुलिस सियाराम। अउ जइसे तीसरा नेत्र खुलिस, कामदेव ला देखिस, कामदेव हे तेन जर बर के राख होगे सियाराम। जब शिव तीसर नयन उघारा राम, तबहि काम भय जर जरि छारा कथे सियाराम। मतलब जर बर के राख होगे कामदेव ह सियाराम। इही डर पूरा देवता मन ला हे सियाराम। दाई हो, ए देवता हरे कोन? हम सबके अंतःकरण में ओ देवता मन हे सियाराम। दाई हो, जतका भी हमर अंतःकरण में सद्गुण हे ना, विही मन तो देवता हरे कथे सियाराम। कभी सद्गुण के माध्यम से अच्छा कार्य होथे सियाराम, अउ कभी सद्गुण के माध्यम से निम्न कार्य भी होथे कथे सियाराम। सुरगण सद्गुण अम्ब अदिति से कहे हे सियाराम। त भगवान विष्णु ह कथे सियाराम, कभी कभी देवता हो तुमन उटपुटांग काम करथो सियाराम। भगवान शंकर के क्रोध ह जागृत हे सियाराम। तब भगवान शंकर ला सब झन मनाथे। भगवान शंकर कथे, ये मोर क्रोध ला कहाँ करों सियाराम। सब झन बिनती करथे सियाराम, तोर क्रोध ला अन्य जगह मत फेंक सियाराम, ओला सीधा समुद्र में फेंक दे कही सियाराम। दाई हो, भगवान शंकर के तेज हे, क्रोध हे, ते हे ना, समुद्र में डला हे सियाराम। समुद्र में जइसे गिरिस, एक बालक के निर्माण होवत हे सियाराम। बड़ा सुंदर बालक हे, ब्रह्मा जी हे, अपन गोदी में बालक ला लेवत हे सियाराम। तो बालक हे तेन ह जइसे ब्रह्मा के गोदी में बइठे हे सियाराम, ब्रह्मा जी के दाढ़ी ह लामे रहय सियाराम। ओ लइका हे ते ह ताकत भर ब्रह्मा के दाढ़ी ला पकड़िस हे सियाराम, अउ जोर से खींच दिस कथे सियाराम। आज उकर से ब्रह्मा के आँखी से आंसू बोहइस हे सियाराम। आंसू ला जल भी कथे सियाराम, नेत्र जल। आज ब्रह्मा के नेत्र से जल निकलिस हे, अउ ओ लइका ऊपर बोहा हे सियाराम। एकरे सेती ओ लइका के नाम ला जलंधर रखिस कथे सियाराम। दाई हो, ये विही जलंधर ए, जिकर साथ में वृंदा के शादी हो हे सियाराम। आज जलंधर हे तेहा राक्षस मन के संगत में पड़ गे हे सियाराम। दाई हो, राक्षस कोन ल कथे सियाराम? हमरो अंतःकरण में राक्षस हेबे सियाराम। हमन भले आदमी बरोबर दिखाथन, लेकिन हमर अंतःकरण में जेन लक्षण हे ना, वो निशाचर के हे कथे सियाराम। दाई हो, मैं नी कहत हों, रामचरित मानस हे ते निशाचर के परिभाषा देथे सियाराम। राम बाढ़े खल बहु चोर जुआरा, रामा सिया रामा। जो ताकही पर धन पर दारा, रामा सिया रामा। मानहि नहीं मातु पितु देवा, रामा सिया रामा। साधु संग करवावही सेवा, रामा सिया रामा। चरण भवानी रामा सिया रामा। सो जानहु निशिचर सम प्राणी रामा रामा। दाई हो, जिकर अंतःकरण में खल प्रवृत्ति हे, दूसरे बर जलथे सियाराम। दूसरा चोर अउ जुआरा हे सियाराम। जेहा दूसरे के धन बर नियत लगाए रथे सियाराम, दूसरे के नारी बर नियत लगाए रथे सियाराम। जे मन ह माता पिता ला देवता नी माने सियाराम, साधु मन कर सेवा करवाथे सियाराम। जिकर में ए आचरण हे, विही ला निशाचर केहे हे सियाराम। त आज निशाचर मन के संग में, राक्षस मन के संग में जलंधर हे सियाराम। अउ जइसे जइसे संग करबे सियाराम, रंग ह वइसने चढ़थे कथे सियाराम। जलंधर ला पूरा राक्षस मन हे सियाराम, ओला सेनापति बना दिस सियाराम। जतका राक्षस हे तिकर सेनापति बन गे जलंधर ह सियाराम। काबर उकर जइसे शक्तिशाली संसार में कोई नहीं हे सियाराम। हरिओम। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जलंधर में इतना शक्ति कहाँ ले आहे सियाराम? सती वृंदा हे ते तन मन वचन से सिर्फ पति ला परमेश्वर माने हे सियाराम। ओकर छोड़ काकरो अन्य के सेवा नहीं करत हे सियाराम। दाई हो, उकर पतिव्रता धर्म से जेन पुण्य मिलत हे सियाराम, ओ पुण्य ह जलंधर ला मिलत हे सियाराम, अउ उकरे पुण्य के प्रभाव से सियाराम जलंधर हे ते महाबलशाली हो गे सियाराम। एकरे सेती जलंधर ला पूरा राक्षस मन के सेनापति बनाए हे सियाराम, अउ ओला भड़कावत हे कथे सियाराम। ये जलंधर तेहा नहीं जानस भाई, तोर ददा के मंथन करे हे सियाराम, अउ सार सार वस्तु ला ये देवता मन निकाल ले हे सियाराम। मने देवता मन से विरोध बाढ़े कहिके पूरा राक्षस मन हे समुद्र मंथन के बात ला बतावत हे सियाराम। या जलंधर हे सियाराम, सुंदर सुंदर नारी ला देखत हे सियाराम, आज उकर पतिव्रता धर्म ला भंग करत हे कथे सियाराम। इतना अनाचार धर्म भ्रष्ट करत हे सियाराम, ए संसार में भारी अनाचार होगे कथे सियाराम। जिकर से पूरा देवता मन हे संत्रस्त होगे हे सियाराम। सब देवता मन जाके भगवान विष्णु ला कथे सियाराम, हे प्रभु अंतर्यामी सियाराम, आज राक्षस भारी उपद्रव मचावत हे, संसार ला जिए में हराम करे हे सियाराम। आज पर नारी के, आज पूरा धर्म के खंडन करत हे सियाराम। ये संसार में पतिव्रता नाम के धर्म नहीं रही पाही सियाराम। हे जगत के स्वामी राम, प्रभु अंतर्यामी राम। हे जगत के स्वामी राम, प्रभु अंतर्यामी राम। प्रभु अंतर्यामी राम। हे जगत के स्वामी राम, प्रभु अंतर्यामी राम। हे जगत के स्वामी राम, प्रभु अंतर्यामी राम। हे जगत के स्वामी राम, प्रभु अंतर्यामी राम। के विष्णु के शरण में गे हे सिया राम। त्राहि माम प्रभु त्राहि माम सिया राम। ये आज धर्म के खंडन करने वाला अधम पापी जलंधर हे सिया राम, ओकर से हम सब के रक्षा करो सिया राम। दाई हो, भगवान विष्णु सब बात ला जानत हे सिया राम। जानते हुए भी भगवान हे सिया राम, जब तक ले भक्त हा ओकर द्वार में नहीं पुकारही सिया राम, भगवान हे ते काकरो जा समस्या के हल नहीं करे सिया राम। सीताराम सियावर। भगवान के अगर सहयोग चाहिए सिया राम, तब भगवान ला आर्त भाव से पुकारना चाहिए सिया राम। अउ जे मन आर्त भाव से भगवान ला पुकारे हे सिया राम, भगवान जरूर ओकर सुने हे सिया राम। सीताराम सियावर। भगवान विष्णु हे तेन देखत हे सिया राम, ये संसार में जलंधर हे ते भारी अनाचार करत हे सिया राम, ओकर विनाश करे लगही सिया राम। सीताराम सियावर। दाई हो, जलंधर यहाँ तक के अपन बहिनी लक्ष्मी कर गे हे सिया राम, अपन पत्नी बनाहूं कहिके सिया राम। सीताराम सियावर। दाई हो, लक्ष्मी हे ते कहाँ से जनम ले हे सिया राम? आप सब जानत हो, समुद्र से जनम ले हे सिया राम। जब देवता अउ राक्षस मिलके समुद्र मंथन करिस सिया राम, तब उहिचे ले लक्ष्मी माता निकले हे सिया राम। श्रीमणि रंभा वारुणी रामा, अमिय शंख गजराजे हो राम, अमिय शंख गजराजे हो राम। कल्पद्रुम शशि धेनु धनु हो राम, कल्पद्रुम शशि धेनु धनु हो राम, अरे धनवंतरी विष बाजे हो राम। दाई हो, सबसे पहिली वइसे जहर निकलिस सिया राम, लेकिन कवि मन सबसे पहिली श्री ला रखिस सिया राम। श्री मणि, अउ ये दोनों ला भगवान विष्णु ह रखे हे सिया राम। श्री मने लक्ष्मी समुद्र से जब निकलिस ना सिया राम, तब भगवान विष्णु हे तेन अपन शरण में रखिस, ये दोनों पति पत्नी बने हे सिया राम। अउ जलंधर घलो समुद्र से निकले हे सिया राम। जब लक्ष्मी कर गिस हे त जलंधर ला कथे, "अरे पापी, मेहा तोर बहिनी हरों सिया राम।" दोनों झन एके बाप के बेटी अउ बेटा हरन सिया राम। तब जलंधर हे ते लक्ष्मी ला छोड़े हे सिया राम, कैलाश पर्वत में गे हे सिया राम। माता पार्वती के सुंदरता ला देखे हे सिया राम। जलंधर हे ते भगवान शिव बन गे सिया राम। अइसन में जान डरही मोला नइ अपनाही सिया राम। अइसे विचार के जलंधर हे भगवान शिव बन गे सिया राम। अउ माता पार्वती के पास जावत हे सिया राम। सीताराम सियावर राम। जब माता पार्वती दुरिहा ले देखिस, ये शिव के समान दिखत हे, इसीलिए कि ये शिव नो हे सिया राम। काबर? अरे रूप ला भले बना सकथे सिया राम, लेकिन चाल चलन ला नइ बदल सके सिया राम। सीताराम सियावर राम। आप सब जानत हो, माता सती हा भगवान के परीक्षा ले बर सीता के रूप धारण करे रिहिस सिया राम, लेकिन भगवान राम भाई लक्ष्मण जान डरिस, ए सीता के रूप तो बना हे सिया राम, लेकिन जइसे सीता मैया चले तइसे नइ चल पावत हे कथे सिया राम। तो दाई हो, ओकर चाल चलन से पहचान डरिस कि ये जगत के माता सती हरे। ठीक वइसने माता सती, माता आज पार्वती हे ते जान डरिस सिया राम। ये ह शिव नो हे, बल्कि ये जलंधर हरे सिया राम। माता पार्वती अंतर ध्यान हो गे सिया राम। जलंधर भी अंतर ध्यान होगे कथे सियाराम। दाई हो विचित्र माया हे जलंधर के सियाराम। जतका भी राक्षस हे ते बड़ा मायावी होथे सियाराम, लेकिन भगवान के माया के सामने काकरो माया ह नइ चले सियाराम। काबर वइसे माया भी तीन प्रकार के होथे सियाराम। एक ठन ला चंड कथे, हम सबके जेन माया हे ते चंड माया हरे सियाराम। देवता मन के माया ला प्रचंड कथे सियाराम। अउ भगवान के माया ला अति प्रचंड कथे सियाराम। अति प्रचंड रघुपति के माया कथे सियाराम। अउ जइसने भगवान व्याप्त हे सियाराम, वइसने उकर माया घलो व्याप्त हे सियाराम। व्याप रहे संसार मह माया कटक प्रचंड कथे सियाराम। अति प्रचंड प्रभु के माया दुनिया में छाए हे राम। अति प्रचंड प्रभु के माया दुनिया में छाए हे राम। बड़े बड़े ज्ञानी मुनि ध्यानी मन जेमे भुलाए हावे राम। बड़े बड़े ज्ञानी मुनि ध्यानी मन जेमे भुलाए हावे राम। अति प्रचंड प्रभु के माया दुनिया में छाए हे राम। अति प्रचंड प्रभु के माया दुनिया में छाए हे राम। बड़े बड़े ज्ञानी मुनि ध्यानी मन जेमे भुलाए हावे राम। बड़े बड़े ज्ञानी मुनि ध्यानी मन जेमे भुलाए हावे राम। रामा भजो सिया रामे हो रामा, रामा भजो सिया रामे हो रामा। रामा भजो सिया रामे हो रामा। रामा भजो सिया रामे हो रामा, रामा भजो सिया रामे हो रामा। रामा भजो सिया रामे हो रामा। रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम। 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 वाह रे माया तोरे लपेटा, लपेटे चुम चुम ले राम। लपेटे चुम चुम ले राम, लपेटे चुम चुम ले राम। वाह रे माया तोरे लपेटा, लपेटे चुम चुम ले राम। लपेटे चुम चुम ले राम, लपेटे चुम चुम ले राम। दाई ददाई अउ कुटुम कबीला, लागथे रुम झुम ले राम। लागथे रुम झुम ले राम, लागथे रुम झुम ले राम। दाई ददाई अउ कुटुम कबीला, लागथे रुम झुम ले राम। लागथे रुम झुम ले राम, लागथे रुम झुम ले राम। भजन बिना रे मनवा, जीवन बिरथा गवाए राम। हरि भजन बिना रे मनवा, जीवन बिरथा गवाए राम। बड़े बड़े ज्ञानी मुनि ध्यानी मन में भुलाए राम। बड़े बड़े ज्ञानी मुनि ध्यानी मन में भुलाए राम। अति प्रचंड प्रभु के माया, दुनिया में छाए राम। अति प्रचंड प्रभु के माया, दुनिया में छाए राम। अइसे प्रकार के जलंधर हे सियाराम, आज जलंधर के रूप में जावत हे सियाराम। कइसनो करके पार्वती ला अपनाना हे सियाराम। भगवान शंकर बइठे रहय सियाराम, जब जलंधर ला आवत देखिस सियाराम, माता पार्वती पहिली ले बताए हे सियाराम, आपके वेश बदल के आज मोर पास में आए रहिस सियाराम। ये बात ला सुने हे शिव ह सियाराम, भारी क्रोध हो हे, त्रिशूल धर के आज जलंधर के साथ में लड़ई में चल दिस कथे सियाराम। आज घमासान युद्ध होवत हे सियाराम। लेकिन जलंधर के साथ में महाकाल भगवान शंकर हे, ते ह सियाराम नइ सकत हे सियाराम। रामचरित मानस में गोस्वामी तुलसीदास जी महाराज बतावत हे सियाराम। एक बार सुर देखी दुखारे राम, समर जलंधर सन सब हारे कथे सियाराम। शंभु कीन्ह संग्राम अपारा राम, तनुज महाबल मरहि न मारा कथे सियाराम। भगवान शंकर के त्रिशूल से घलो नइ मरत हे सियाराम। उकर एके ठन कारण हे सियाराम। गोस्वामी तुलसीदास जी महाराज हे ते उत्तर देथे, का के कारण नइ मरत हे सियाराम। परम सती असुराधिप नारी राम, तेहि बल ताहि न जीती पुरारी कथे सियाराम। सती वृंदा के पतिव्रता धर्म के पुण्य ह उकर कवच बने हे सियाराम। ओकर पतिव्रता धर्म ही आज ओला बचावत हे सियाराम। महाकाल ह घलो आज जलंधर सन नइ सकत हे सियाराम। दाई हो, ये सब बात ला जब ये देवता मन भगवान विष्णु ला बतइस सियाराम, भगवान विष्णु हे ते लक्ष्मी ला कथे सियाराम। लक्ष्मी, में हा जावत हों सियाराम। लक्ष्मी माता कथे, कहाँ जात हो प्रभु? आज मैं एक पतिव्रत नारी के धर्म ला खंडन करे बर जावत हों सियाराम। माता लक्ष्मी के सामने कथे, एक अइसे नारी हे जिकर धर्म ला खंडन करे बर जात हों लक्ष्मी, अउ जाना एकदम जरूरी हे सियाराम। माता लक्ष्मी कथे, महाराज, ए संसार में धर्म के स्थापना आप मन करथो स्वामी, पतिव्रता धर्म ला खंडन करे बर जात हो, आप ला भारी महापाप लगही कथे सियाराम। भगवान विष्णु कथे, भले मोला पाप लग जाए, स्वीकार हे, लेकिन एक अंग ला काट देना आज कोई पाप नोहे कथे सियाराम। अइसे कहि के भगवान हे राम, अउ लक्ष्मी माता ला बोले हे राम, हजारों धर्म के रक्षा के कारण राम, अउ एके धर्म के खंडन राम। जय सिया राम। आज अनेक अधर्म हे, तिकर खंडन करत हे सिया राम। ओ अनेक अधर्म होवत हे, तेला बचाए बर सिया राम। एक धर्म ला नाश करना जरूरी हे सिया राम। भगवान विष्णु हे तेन जावत हे सिया राम। भगवान विष्णु हे तेन कथे, भले दुनिया के मन हे मोला बदनाम कर दे सिया राम, लेकिन परमार्थ के लिए आज में हा जो भी आज मोला करना हे, आज में हा ओला नइ डरों कथे सिया राम। दाई हो, भगवान विष्णु हे तेन आहे सिया राम। अउ भगवान विष्णु हे तेन आके कथे सिया राम, अब करना का चाहिए, इकर व्रत ला कइसे खंडन करों? भगवान विष्णु हे तेन एक साधु बन गे सिया राम, बाबा बन गे कथे सिया राम। अब भगवान विष्णु हे तेन बाबा बन के जे जगह सती वृंदा हे तेन हा ना पूजा अर्चना करत रिहिस, तिही समीप में जावत हे सिया राम। अउ साधु बने के बाद में दू ठन राक्षस पैदा करिस सिया राम। अउ दूनों राक्षस भारी लड़त हे राम। जेला भगवान हा देखत हे राम। अउ देखते देखत में भगवान हा राम अउ राक्षस ला जला दे गे राम। जय सिया राम। वृंदा के देखते देखत दू ठन राक्षस पैदा करे रिहिस, तेला भगवान हे ते जला दिस सिया राम। वृंदा ते देखथे, ये कोई साधारण साधु नो हे सिया राम, ये पहुंचे हुए महात्मा लगथे सिया राम। मोर पति हे ते लड़ई में गे हे सिया राम, भगवान शंकर के साथ में युद्ध करत हे सिया राम। का स्थिति हे, ये साधु जी ला पूछ लूहूं सिया राम। दाई हो, भगवान विष्णु साधु वेश में हे, वृंदा हे ते पहुंचे हुए संत समझथे सिया राम। अउ जाके कथे, महाराज, आपसे निवेदन हे सिया राम, मोर पति हे ते संग्राम में लड़त हे सिया राम, ओकर का स्थिति हे, ये किनिकी आप मन देखा देतेव सिया राम। भगवान विष्णु कथे, विहिच ल तो महूं चाहत हों सिया राम, मैं तोर पति ला तोला देखा देंव सिया राम। लेकिन दाई हो, देखात कइसे हे? भगवान हे ते दू ठन बंदर पैदा करिस सिया राम, दू ठन बेंदरा ला प्रकट करिस सिया राम। अउ एक हाथ में जलंधर के सिर हे सिया राम, एक ठन बेंदरा हा जलंधर के सिर ला धरे हे सिया राम, अउ एक ठन बेंदरा हे ते जलंधर के धड़ ला पकड़े हे सिया राम। ये दे तोर पति के ये हाल हे सिया राम, तोर पति हे तेन हा दो टुकड़ा हो गे हे, ये मोर दू ठन बंदर मन हे तेन हा बतावत हे सिया राम। सती वृंदा कथे, अइसे नइ हो सके महाराज। दाई हो, भगवान के खेल निराला हे सिया राम, कतका बेर का खेल खेलही कोई नइ जान सके सिया राम। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया राम। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया। या गा रचाने वाला, कैसा खेल रचाया राम। या गा रचाने वाला, कैसा खेल रचाया। रंक के ह राजा होगे राजा भिखारी रामा, फिरत हे दस दुवारी राम। रंक के ह राजा होगे राजा भिखारी रामा, फिरत हे दस दुवारी राम। रंक के ह राजा होगे राजा भिखारी रामा, फिरत हे दस दुवारी राम। रंक के ह राजा होगे राजा भिखारी रामा, फिरत हे दस दुवारी राम। बड़े बड़े महल हा खंडहर होगे रामा, खंडहर महल अटारी राम। बड़े बड़े महल खंडहर होगे रामा, खंडहर महल अटारी राम। बड़े बड़े महल खंडहर होगे रामा, खंडहर महल अटारी राम। बड़े बड़े महल खंडहर होगे रामा, भगवान अइसे खेल खेले हे सिया राम। सती वृंदा कथे, ये मोर पति ला या दुनों बंदर मन हे तेन हा पकड़े हे सिया राम। ये मोर पति ला आप मन जिला दो कथे सिया राम। ये आप सामर्थवान हो, आप समर्थवान साधु हरो सिया राम। पहुंचे हुए महात्मा हरो सिया राम। भगवान विष्णु हे ये दोनों झन बंदर ला अंतर ध्यान करा दिस सिया राम। अब पति के सिर अउ धड़ ला जोड़ दिस सियाराम। अउ भगवान हे देवी हे जलंधर में प्रवेश होगे सियाराम। सीताराम सियावर राम। भगवान विष्णु माया से जलंधर बनाए हे सियाराम। ओकर पति भगवान शंकर सन में लड़ाई करत हे सियाराम। अउ आज ये जलंधर भगवान के खेल के द्वारा एक जलंधर के रचना होए हे सियाराम। भगवान विष्णु स्वयं जलंधर बन गे सियाराम। अउ सती वृंदा के सामने प्रगट हे सियाराम। आज सती वृंदा कथे, ये साधु जी मोर पति ला जिलाए हे, कोन तरफ चल दिस सियाराम? होना हो साक्षात भगवान होही, मोला दर्शन दे बर आय रिहिस कथे सियाराम। आज भगवान अंतर्ध्यान हे, आज जलंधर ला भगवान विष्णु के माया ला ही सियाराम अपन पत्नी समझ गे कथे सियाराम। अब पत्नी अपन पति समझ के सियाराम, अपन पति समझ के आज अपन महल में ले गे हे सियाराम। अउ सुंदर पलंग में बिठाए हे कथे सियाराम। अउ चरण में गिर के कथे, महाराज, मैं आपके दासी हरों सियाराम। अउ तोर चरण के मैं दासी हों राम, तोर बिना मन हा उदासी हे राम। चरण के मैं दासी हों राम, तोर चरण के मैं दासी हों राम, मन हा मोरे उदासी हे राम। मन हा मोरे उदासी हे राम, मन हा मोरे उदासी हे राम। मन हा मोरे उदासी हे राम, मन हा मोरो उदासी हे राम, मन हा मोरो उदासी हे राम। मन हा मोरो उदासी हे राम, मन हा मोरो उदासी हे राम। तोर चरण के मैं दासी हों राम, मन हा मोरे उदासी हे राम। तोर चरण के मैं दासी हों राम, मन हा मोरो उदासी हे राम। आज या जलंधर सा समझ के आज भगवान के सुंदर या सेवा करत हे सियाराम। दाई हो, उत्तम पतिव्रता नारी कोन हरे? ये हमर पहिली भैया लिंगे रिहिस कुर्रा वाला ना, ते बताइस हे, उत्तम नारी कोन हरे सियाराम? उत्तम के यश बसमान माई राम, सपने हुवान पुरुष जग नाही कथे सियाराम। सपना में भी पर पुरुष के सेवन करना ही सियाराम। दाई हो, ये मध्यम नारी हो जाथे कथे सियाराम। सपना में भी दूसरे पुरुष के सेवा नहीं करना चाहिए, अर्थात पति के छोड़ अन्य हा ध्यान में नहीं आना चाहिए सियाराम। दाई हो, जैसे सती अनुसुईया हे ते जान डरिस, कब इंद्र हा घलो गे रिहिस सियाराम, अत्रि बन के गे रिहिस सियाराम। माता अनुसुईया पहचान डरिस, मूर्ख इंद्र ते मोर पति बन के आहस, इहाँ ले भग जा, नहीं ते श्राप दे दूहूँ सियाराम। दाई हो, लेकिन आज पतिव्रता नारी होते हुए भी सियाराम, वृंदा हे ते भगवान के ए माया ला नहीं जान सकिस कथे सियाराम। अउ जैसे पति समझ के सेवा करे हे सियाराम, एती जलंधर ला भगवान शंकर हे ते त्रिशूल में मारे हे सियाराम। आज जलंधर के सिर ह कट के सती वृंदा के महल में पहुंच गे कथे सियाराम। दाई हो, वहू कर पतिव्रता धर्म के बल के प्रभाव हरे सियाराम। सिर ह कटे हे रणांगण में सियाराम, अउ कट के आज महल में गिरे हे सती वृंदा के पास में कथे सियाराम। अउ वो कथे, अरे मूर्खिन हत्यारिन पापनिन, आज ते ह अपन पतिव्रता धर्म ला ते भुला गे हस कथे सियाराम। मैं असली जलंधर हरों सियाराम। आज ते कोन ला जलंधर समझ के आज ओकर सेवा करत हस सियाराम। दाई हो, सती वृंदा कथे ते कोन हरस जलंधर बन के आज मोला छले हस सिया राम। दाई हो, भगवान हे तेन छल करे हे, बिना छल के आज जलंधर ला नहीं मार सकतिस सिया राम। अब भगवान स्वयं कहे हे का, निर्मल मन जन सो मोहि पावा राम, मोहि कपट छल छिद्र न भावा कथे सिया राम। जेन भगवान कथे मोला छल कपट बिल्कुल नी सुहाय सिया राम, उही भगवान हा छल करे हे। विष्णु भगवान से जलंधर बने हे सिया राम। देखो दाई हो, चिंतन करथन, ए काम हा भले गलत लगत हे सिया राम, लेकिन भगवान हे ते परमार्थ के काम करे हे सिया राम। इंद्र हा घलो दाई हो, जानत हो, गौतम ऋषि के भेष धारण करके माता अहिल्या कर गे रिहिस सिया राम। आज वो ह अपन स्वार्थ के लिए गे रिहिस सिया राम। ये ह जरूर निम्न कोटि के कार्य हरे सिया राम। लेकिन भगवान हे ते परमार्थ के लिए छल करे हे सिया राम। अउ जे परमार्थ के लिए काम करथे, ओला निम्न काम नहीं कहे कथे सिया राम। ऐसे प्रकार के सती वृंदा के सामने भगवान विष्णु हे तेन अपन रूप ला देखा देथे सिया राम। भगवान विष्णु हे तेन जड़वत काम करे हे, इकर सती वृंदा कथे, ते मोर साथ जड़ बुद्धि के समान काम करे हस, पथरा के समान काम करे हस सिया राम। जा, मैं तोला श्राप देथों, तेहा पथरा बन जा किहिस सिया राम। दाई हो, ऐसे माता वृंदा हे ते श्राप दे हे, भगवान विष्णु हे सिया राम काला पत्थर बन गे कथे सिया राम। दाई हो, भगवान विष्णु काला पत्थर बने हे, फिर भी भगवान तो हर कण कण में निवास हे ना सिया राम। भगवान ला कोई जगह आए जाए के जरूरत नहीं हे सिया राम, चाहे वो पथरा के रूप में हे तो, चाहे अन्य रूप में हो तो, भगवान हा कोई जगह अछूता नहीं हे, सब जगह निवास हे कथे सिया राम। आपो मन के मन में हे सिया राम, हमरो मन में भगवान हा बसे हे सिया राम। मोरे मन में बसे हे सिया राम, तोरे मन में बसे हे सिया राम, मोरे मन में बसे हे, तोरे मन में बसे हे, घटी घटी के बसैया सिया राम, सिया राम लगा ले राम, प्रभु राम लगा ले राम, सिया राम लगा ले राम, प्रभु राम लगा ले राम। मोरे मन में बसे सिया राम, तोरे मन में बसे सिया राम, मोरे मन में बसे, तोरे मन में बसे, घटी घटी के बसैया सिया राम। सिया राम लगा ले राम, प्रभु राम लगा ले राम, सिया राम लगा ले राम, प्रभु राम लगा ले राम। मोरे मन में बसे सिया राम, तोरे मन में बसे सिया राम, मोरे मन में बसे, तोरे मन में बसे, घटी घटी के बसैया सिया राम, सिया राम लगा ले राम, सिया राम लगा ले राम, सिया राम लगा ले राम, प्रभु राम लगा ले राम। मोरे मन में बसे सिया राम, तोरे मन में बसे सिया राम, मोरे मन में बसे, तोरे मन में बसे, घटी घटी के बसैया सिया राम। सिया राम लगा ले राम, प्रभु राम लगा ले राम, सिया राम लगा ले राम, प्रभु राम लगा ले राम, सिया राम लगा ले भगवान हे ते पत्थर रूप में होके भी आज भगवान कथे, वृंदा तेहा आज मोला श्राप दे हस सिया राम, महूँ तोला श्राप देथों, ते घास बन जा सिया राम। आज ते अपन पति ला नहीं पहचान सके सिया राम। तहू ह घास बन जा। सती वृंदा हे तेन ह देखते देखत में सती होगे सियाराम। दाई हो, उकर राख से तुलसी के पौधा उत्पन्न होइस सियाराम। भगवान किहिस तुलसी, हे वृंदा, तोर बिना आज मैं अपूर्ण रहूं सियाराम। तेहा बचपना में मोला पति स्वीकार करे रहे सियाराम। आज मोर नाम सालिग्राम रही, ते तुलसी रबे, अउ तुलसी अउ सालिग्राम के अटूट बंधन रही सियाराम। तभे दाई हो श्रीमद् भागवत होथे ना सियाराम, तब बिना तुलसी के बरसा के सियाराम, श्रीमद् भागवत हे ते पूरा नइ होय सियाराम। भगवान विष्णु हे ते किहिस ते हमेशा मोर निकट में रबे सियाराम। तोर अउ मोर दूरी कभी नइ हो सके सियाराम। दाई हो, भगवान हे तेन छल करे हे सियाराम। एक छोटे से उदाहरण देखन, भगवान हे ते बहुत बढ़िया काम करे हे सियाराम। जइसे ए शरीर में का होगे, ए अंगरी में कैंसर होगे हे सियाराम। अब डॉक्टर कही, भइया, ए अंगरी में कैंसर होगे हे, ए अंगरी ला कटवाना बहुत जरूरी हे सियाराम। अब मान लो हमन इही ला मोहवश कबो, नहीं भइया, मोर अंगरी नहीं कटना चाहिए, तो दाई हो, ये अंगरी एक अंगरी के दूसरे अंगरी फैलही सियाराम, धीरे धीरे हाथ हे पूरा कैंसर हो जही सियाराम। अउ ये हाथ ला अगर भी नहीं कटवाबो सियाराम, ये शरीर में कैंसर हे ते पूरा फैल जही सियाराम। तो दाई हो, ए शरीर ला अगर बचाना हे बीमारी से ना सियाराम, तो का करे ल पड़ही? ए उंगली के पहिली आज ऑपरेशन करे ल पड़ही, उंगली ला पूरा निकाले लगही सियाराम। अइसे ए कैंसर रूपी अंगरी ह निकल जही ना सियाराम, ये हाथ भी बच जही अउ शरीर भी स्वस्थ हो जही कथे सियाराम। वइसने सती वृंदा के जेन पतिव्रता धर्म के जेन पुण्य हे सियाराम, कैंसर की तरह काम करत रिहिस सियाराम। एकरे सेती भगवान हे सती वृंदा के पतिव्रता धर्म ला नष्ट कर दिस कथे सियाराम। दाई हो, अगर ओकर पतिव्रता धर्म रतिस, ना जाने ए संसार में जलंधर ह कतका हमर महतारी मन के व्रत ला खंडन करतिस सियाराम। एकरे सेती धर्म के स्थापना करे बर भगवान ह धर्म ला खंडन करे हे सियाराम। तो ये ह उद्देश्य ह बड़ा ऊंचा हे सियाराम। भले भगवान ह नीचा काम करे हे सियाराम, लेकिन दाई हो, ओकर उद्देश्य हे ते बहुत ऊंचा हे सियाराम। काम तो इंद्र घलो करे हे सियाराम, लेकिन संसार में कोनो इंद्र के पूजा नइ करे सियाराम, लेकिन आज भगवान सालिग्राम के पूजा घर घर में होवत हे सियाराम। दाई हो, तुलसी के चौरा में सालिग्राम के स्थापना होना चाहिए सियाराम। अउ सालिग्राम के महत्व इतना बढ़ गे सियाराम, पतिव्रता वृंदा के कारण हे सियाराम। दाई हो, जब सालिग्राम ला मढ़ाना रथे ना, तब पंडित जोलाय के जरूरत नइ होय सियाराम। अन्य अगर कोई देवी देवता के स्थापना करना होथे ना सियाराम, त हमन पंडित बलाथन सियाराम। जइसे रामधुनी कार्यक्रम प्रारंभ करना रिहिस सियाराम, पंडित बलाहन सियाराम। अवइया कुंवार में नवरात्रि में माँ दुर्गा के स्थापना होही, पंडित बलाबो सियाराम। लेकिन दाई, सालिग्राम ला स्थापना करे बर कोई पंडित के जरूरत नइ हे सियाराम, वो अपने अपन स्थापित हो जथे सियाराम। तो दाई हो, हर घर में तुलसी के चौरा में सालिग्राम होना चाहिए सियाराम। आज भगवान शंकर हे माता पार्वती ला कथे, राम जनम के कथा के साथे साथ सियाराम, राम जनम होय के पहिली सियाराम, भगवान हे सालिग्राम अवतार धारण करिस सिया राम। बोलिए सालिग्राम भगवान की जय। दाई हो सालिग्राम हे सिया राम। एक ठन उक्ति आथे सिया राम, पिवरा गे हे तभो ले मैं प्रयास करत हों बताए के। कभी भी भगवान सालिग्राम तुलसी के बिना नइ रहे हे सिया राम। एक संत हे तिकर पास में मैं पहुंचे रहेंव, वो एक ठन युक्ति पूछिस सिया राम। टीकाराम, एक ठन बात आथे, वो पहिली ल बता देबे। का हरे गुरुदेव? तो वो किहिस, आठ पहर 64 घड़ी ठाकुर के ऊपर ठकुराइन चढ़ही कथे सिया राम। दाई हो सुने में बड़ा अटपटा लगत हे सिया राम, लेकिन ठाकुर कोन हरे सिया राम? ए ठाकुर हे ते सालिग्राम हरे सिया राम, अउ ठकुराइन वो तुलसी के पत्ती हरे सिया राम। अर्थात आठ पहर 64 घड़ी ठाकुर के ऊपर ठकुराइन चढ़ही कथे सिया राम। दाई हो, अउ जेठौनी के दिन इही तुलसी महारानी अउ सालिग्राम के बिहाव होथे सिया राम। अइसे आप मन के बीच में सिया राम, आपे मन के बताए हुए कथा ला मात्र रखे के प्रयास करे हों सिया राम। भाषा में गलती, कथा में त्रुटि संभव हे सिया राम। अपने लइका जान के क्षमा करहू सिया राम। आओ सिया राम, एक भजन के बाद आप मन से हम सादर विदा हो जबो सिया राम। भजन में भाव हे सिया राम। धन्य ये हमर भारत माता, धन्य छत्तीसगढ़ महतारी सिया राम। सीताराम सियावर राम। जिहाँ सप्त ऋषि के डेरा हे सिया राम, परहित बर जान देवइया गिद्ध के बसेरा हे सिया राम। ये भाव ये भजन के साथ हे सिया राम। धन्य हावे मोर भारत के भुइयां राम, धन्य हावे मोर भारत के भुइयां राम। हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम, हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम। धन्य हावे मोर भारत के भुइयां राम, धन्य हावे मोर भारत के भुइयां राम। हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम, हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम। छत्तीसगढ़ के पावन भुइयां मा सप्त ऋषि के डेरा राम, सप्त ऋषि के डेरा राम। छत्तीसगढ़ के पावन भुइयां मा सप्त ऋषि के डेरा राम, सप्त ऋषि के डेरा राम। परहित बर जान देवइया गिद्ध के बसेरा राम, गिद्ध के बसेरा राम। परहित बर जान देवइया गिद्ध के बसेरा राम, गिद्ध के बसेरा राम। धन्य हावे मोर भारत के भुइयां राम, धन्य हावे मोर भारत के भुइयां राम। हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम, हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम। धन्य हावे मोर भारत के भुइयां राम, धन्य हावे मोर भारत के भुइयां राम। हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम, हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां। बोलिए सियावर रामचंद्र की जय।